कि मिलल ना ह पगली बनावत रही रील रे प्यार बानी कइले तोरे तुरब नाही दिल रे। तो भाई लोग तू लोग सोचत होगा लोग हम प्यार कइले बानी, लेकिन हाँ प्यार तो कइले बानी। लेकिन प्यार जौन भइल बा कि जौन अब हमरा के अभी भइल बा आ एगो पहिले के प्यार रहे आ एगो आज के प्यार में उ अंतर हो गइल बा कि तू लोग सुन लोग हम सुनावत तनी आ तारा लोग के सुने के पड़ी। हाँ कह देतनी भाई लोग तो देख लो पहिले के जौन प्यार रहलक ह पहिले के लड़की जौन जात रही सन अपना लवर के साथ मंदिर में तो जानता रहो लोग तो सैंडलवा खोल देता लिया सन आ जाता लिया सन हाय गणेशा मेरे लवर के से बात करा दो हई करा दो हऊ करा दो शादी करा दो। आजकल के प्यार बा जानता रहो लोग का होता है जाता रही सन मंदिर में आ एगो टप देना मोबाइल निकलता रही सन कहता रही सन का कि हाय हेलो कैसे हैं अजान तारा कामना कामना पर रील बनावत तारी सब अब से सुनावत तन कि पिया नचनिए कारण कनिया के भुलाइए गइल ना। तो भाई लोग जब सब कोई प्यार करेला वही हमू एगो बार प्यार कइनी प्यार तक कइनी लेकिन हमार प्यार जन बानी कि गांव टोला मोहल्ला से पूरा अलग रहे और तो चर्चा हो गए रहे कोर्ट में हमारे नाम से बाप बारन एगो हो झूलन चाचा सुना लो कि हम कैसन प्यार कोई बताओ तनी तारा लोग के हम प्यार कोई पहले नजर में भइल पहले नजर में। हाँ भाई लोग जन बात रहे कि प्यार भइल पहले नजर में जब देखनी कि घर में जाके तू बर्तन माजत रहे आ हम गए रही ओकरे चक्कर में। हाँ मुँह जाई भैया लोग कि उ तो लड़की तो मिल गई लेकिन लड़की रही पूरा गांव जवार में सुपर फिट बुझ जाई कि ऐसा टोला जवार में लड़की ना भेटाई। हाँ लड़की रहे नंबर वन बुझ जाई कि ऊपर से नीचे से तक ओकर ड्रेस जौन रहे नु कि हमरा बहुत बिल्कुल पसंद आवे और रेड रेड जब ड्रेस पहन के आवी हमरा मुंडवे घुमा देवे कि हमरा के देख के नजर चोरावत रहे कि हमरा के देख के उ नजर चोरावत रहे और तब पता चल गई कि बकरिए चरावत रहे। हाँ तो पूरा गांव जवार में हाला रहे कि बकरी चरावत रहे भाई लोग बोलनी तले तो खिसिया गई। हाँ खिसिया के तो बुझाइल कि हमार बुझाता कि दांते तोड़ दी। हाँ यही से तो सुनल हो कि एगो आउटसाइड बोल देता ओकरे चक्कर में लागता कि हमारा बस के तू नइखू अब माल लागता कि अब हमारा बस के तू नइखू माल काहे से कि दूधो से उजर बतहार गाल ए गोरी मार करवाइए देले बारू नोनो टोली में।